विद्याधिराजतीर्थानां करकञ्जसमुद्भवम् विद्याधिराजतीर्थानां करकञ्जसमुद्भवम् विद्याधीश गुरुं वन्दे मधुविद्या प्रवृद्धये मधुविद्या प्रवृद्धये मधुविद्या प्रवृद्धये। वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता कृपा सागरा श्रीराम निज सुता कृपा सागरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता कृपा सागरा श्रीराम निज सुता कृपा सागरा। जन परिपाल सदमला शुभकरा नत जन मन तोष सुखकरा आश्रित जन परिपाल सदमला शुभकरा नत जन मन तोष सुखकरा माधव प्रिय परमहंस पावन चरिता माधव प्रिय परमहंस पावन चरिता विद्याधिराजयति कर संजाता वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता कृपा सागरा श्रीराम निज सुता कृपा सागरा। प्रतिपति पितदास सेवका बुधवरा कृतिपति स्मृतिदात भयहरा रतिपति पितदास सेवका बुधवरा कृतिपति स्मृतिदात भयहरा मेदिनी सुरानुता मुनिपागम चतुरा मेदिनी सुरानुता मुनिपागम चतुरा मोद विठ्ठल चरण कमल भ्रमरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता कृपा सागरा श्रीराम निज सुता कृपा सागरा श्रीराम निज सुता विद्याधीश
चे जाता हां नावे हे मग ऑर्डर जाता का इतलेच मग बेल्ट बेल्ट अडणार आहे नाही रे मग हे हॉट मग मिळचे इथले ते असं आम्ही ऑफिस गेला की विचारलं मागच्या आपण चालली कणी हॅपी आम्हाला हे दिसतंस तुझे आणि थोडं झूम करते आणि थोडं ड्रिंक करेक्ट मूर्ती मात्र उलटा उलटा आणि ಹಂಗೆ ಮತ್ತೆ ಕಾಂಗೆ ಫ್ರಿಜ್ಜಾಗ ಅವ್ರನ್ನ सकल ಕೃಷಿ ಫ್ರಿಜ್ಜಾಗ ಅವರ ಫ್ರಿಜ್ಜಾಗ ಬಿಟ್ಟದ್ದು ತೊಗೊಂಡ್ತಾರೆ अरे तेव्हा मूर्तेश तेव्हा मूर्तेश ना ना करतं करतं हे उडत नाही बरोबर पुरं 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 आज झूम कर पुरं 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 कसं हंगे कसं एक नाक उरतं वर्षी हंगे कसं एक नाक उरतं वर्षी ಭಜನೆ ಬಚ್ಚೆಗೆ ಬಸ್ काही फ्रॉड नाही का वडाई बापा ಆಡ್ರ ಬಂದು ರಾಬ್ಗೆ ಮಕ್ಕಂಗ್ರ
मग ते येशील पण हां हंग राखता म्हणते
Müslüman.
ಕಂಡ್ರೆ ತಗೊಂಡು ಕಂಡು ಹಾಂ ಅದು ಹಾಕ್ಕೊಟ್ಟಿದ್ದು ಅದು ಡಿಲೀಟ್ ಮಾಡ್ತಾರೆ ಅದು ಸಾಫ್ಟ್ ಕಾಪಿ ಎಲ್ಲ ಎಡಿಟ್ ಅದು ಎಡಿಟ್ ಅದು ಫಾರ್ಮೇಟ್ ಕಳಿಸ್ಬೇಕು ಇದು ನಾನು ಹೇಳಿದೆ ಮಗಳು ಬ್ಯಾಗ್ ಎಲ್ಲ ತೆಗಿಲಿಕ್ಕೆ ಅದು ಬ್ಯಾಗ್ ಅಲ್ಲ ಅಮೌಂಟ್ ಮಗೋಯ್ತು ಸರ್ ಆಯ್ತು ಯಾವುದು ನಿನ್ನೆ ಮಾಡಿದ್ದು ಏನು ಗೊತ್ತಿರೋದು ರವಿ ಇದು ಮಾಡಪ್ಪ ಅದು ಆಯಿತು ಈಗಾಯ್ತು ವೀಡಿಯೋ ಹಾಕೊಂಡು ಬಿಡ್ತೀವಿ ಅದಾಗಲಿ ಓಪನ್ ಒಂದು ಡಿಜಿಟಲ್ ಹೇಳ್ಕೊಂಡು ಒಂದು ಅಕೌಂಟ್ ಮಾಡಿ ಮಾಡಬೇಕು ಎರಡು ಇಟ್ಕೊಂತಾರೆ ಕಳಿಸಿದೆ ನೋಡಿ ಹೌದು ಎಷ್ಟು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬರ್ ಆಯ್ತು ಮೂರಿದ್ದಾರೆ ಹೌದು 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 ನೆಕ್ಸ್ಟ್ ಅಂತೂ ಈ ಥರ ಸಮಸ್ಯೆ ಪಡ್ಕೊಂಡು ಮತ್ತೊಂದು ಇದನ್ನು ಕೊಡುತ್ತೆ ಹೌದು